हमरा मेहरारू के हाथ पे हाथ गाड़ी या मेहरारू के इज्जत लुटाइबे तो जरूरी बा बहुत जरूरी काम चल गा रे ओ सुना तन जरूरी बहुत काम का हमरा जरूरी काम बा सुना ना तन बड़ राय से काम बाटे बोल जल्दी बोल जल्दी ना तनी कोनी है ते देखा ना हमरा बियाह कइले बन आ कहत ने सुहागरात मनावे ए साला बियाह कइले सुहागरात मनावे जो मने हो त हमरा काई रुको तारी हमरा कम जरूरी बात तो था लागत चला ना तार बियाह भइल बा ठीक बा तो तनी बताओ तारे एक्सपीरियंस बा तनी सुहागरात मनावे तारे कुछ बताओ ना मर्द आज तोरा कहिए मनावे बा सुहागरात आजे मना लेती तो ठीक ना रही हां आज मना ले हम बताए तनी के मनावे बा ए मर्द तो आज मतलब पौनी बाड़ी से घर ठीक बा यानी चलिए से ना ठीक रही तो बिना हां तो बिना ये मना लिए ए तो कुछ का से पौनी फेर रही से परसों मनाते ना ठीक रही हां परसों में मना लिए ए तो बर्दाश्त होता जी होई आज ना मने तो ठीक रही आयो रे मां भाई शरारत नहीं आज मना गार मारा सरवा हमारा यहाँ मेहरारू का इज्जत लुटाइल बा तारा आज मना ले हेलो हाँ मोटर भाई सुनो ना साहबगंज के कोनो मीडिया वाला का नंबर बा अरे कहीं के मीडिया वाला का नंबर होगा ठीक बा तो जल्दी भेज दो हमारा घरे अरे बहुत बवाल हो गइल तू भेज ना हम पहुंच चुकल बानी बेदखलपुर में लाडवा म्यूजिक में आपका स्वागत है एक मेहरारू की इज्जत लुटा चुका है अभी हम दिखाने का प्रयास कर रहे हैं कहाँ कहाँ लुटाया है कहाँ कहाँ बाकी है अभी दिखाने का प्रयास कर रहे हैं अरे वहीं रवा इज्जत लुटाइल बा लोग पतना को बेटा तोरा लेके बुझाता हम साड़ी पहले मानते तोरा जे हम ये मेहरारू लेकिन इज्जत लुटाइल बा हे मीडिया ला तनी हिसाब से तोरा बुझात नहीं है तारा बुझात नहीं है कि लाइसेंस मीडिया वाला है यहाँ का हो तारा भांटा और हाथ ना लगे लगला सब रे सर भाई मीडिया ला मौका हो गइल बा रे भाई आवाज बारह वायरल वीडियो करावत रहलो हुकला से तो मजा ही ना बाप रे बड़ी साला पिटले बार से दादा डांग दुखा था सब वीडियो से ना बना लो ले ठीक बा अब साथ साथ वीडियो बना ले